नमस्कार दोस्त लोग, आज हम बताएं कि आईआईटी सेंसर का काम कहाँ हो रहा है। गुरुजी इंजन आते ताकि किसी में भेजला। देखा बेटा, ई सेंसर इंजन में जाए वाला हवा के तापमान नापेला। अगर हवा ठंडी रही तो भारी हो जाला, ऑक्सीजन में बदल जाला। बिल्कुल सही। ई सेंसर ईसीयू के सिग्नल भेजेला। ईसीयू समझ जाला कि हवा ठंडी बाकी गर्म। अगर हवा ठंडी रही तो ईसीयू ज्यादा फ्यूल देला। अगर हवा गर्म रही, ओह ऐसे सही से काम करेला। अगर ई सेंसर खराब हो जाओ तो चेक इंजन लाइट माइलेज कम हो सकेला। अब समझ में आ गई गुरुजी। ये है आईआईटी सेंसर। ये इंजन में आने वाली हर ईदगारी अच्छा लागल होके थे ऑटो पार्ट अकेडमी चैनल के सब्सक्राइब जरूर करी।